तुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो देवा थई माग आत्म्याक मुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो देवा थई मातत्म्याक शांती मिळता ताचे कडचे म्हाका तारण मिळता तोच मुझे खडा मुझे कोटे देखून केदीकच हांव हालसोना देवा थई मात आत्म्याक मुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो परचे सदांच ताचेर विश्वास दवर ताचे मुखार तुजे काळीज उघड कित्याक देव एकलोच आमचो आसरो तो एकलोच आमचो खरो भरवसो देवा थई मात आत्म्याक मुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो जुलुमेचेर पात्यो चला नाकात लुटीचेर विश्वास दवर नाकात ग्रेस्कायेचेर काळीज खची नाकात देवाचेर सदांच भरवसून रावात देवा थई मात आत्म्याक मुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो देवा थई मात आत्म्याक मुझ्या शांती मिळता तो एकलोच मुजो परवसो. Thank you for watching. Now please share this video to your close friend, subscribe to our channel and get every update instantly.